जय जय जगन्नाथ नमस्कार जेना विजन सकाळर खबर को आपण को जनाऊँगी हार्दिक अभिनंदन। आसंतु जीवा किछि गुरुत्वपूर्ण घटना पर नजर पकेबा पूर्वर कौन रही आज काल बैशाखीर वर्षा या ओडिशा उपरे केते पड़िबो प्रभाव आउरी वर्तमान जो अपडेट खबर सामना को आसुछि पुणी 7 दिन बर्षिब ओडिशा रे वर्षा। आसंतु पूरा वीडियो पर टिके नजर पके नवा। दर्शक बंधु आसंता 7 दिन पर्यंत भिजिब सारा ओडिशा। आसंता 7 दिन पर्यंत भिजिब सारा ओडिशा। राज्य रे विभिन्न जिले रे हालकार मध्यम धरण वर्षा संभावना। विभिन्न जिले रे कुआपथर जनित बिजुली घड़घड़ी सह वर्षा संभावना। मयूरभंज बालेश्वर भद्रक अनुगुल नयगड़ा गंजाम गजपति और कोरापुट जिले में वर्षा संभावना रही। रायगड़ा और मालकानगिरी जिले में प्रबल वर्षा नहीं होइपारे बोली आकलन करिछि पाणीपाग विज्ञान केन्द्र। या नहीं ऑरेंज अलर्ट जारी करिछि आंचलिक पाणीपाग विज्ञान केन्द्र। सेपटे उपकूलवर्ती किछि मानकरे कि प्रभाव पड़िबो 40 ରୁ 50 किलोमीटर बेगरे पवन बहिबा थिला बेले केन्द्रापड़ा जगतसिंहपुर जाजपुर कटक खोर्धा पुरी बौद्ध सुंदरगढ़ बरगढ़ अंचल में प्रबल वर्षा संभावना रही। वर्तमान जो अपडेट खबर सामना को आसपे जारी रल बैशाखी। आज प्रबल वर्षा नहीं 9 जिला को ऑरेंज वार्निंग जारी। ओडिशा उपरे गोटे स्ट्रप लाइन प्रभाव रही। राज्य को बंगोपसागर रे पटु जलीय बाष्प एक पूर्ण वायु प्रवेश करिछि। सेतिपई राज्य रे विभिन्न स्थान रे काल बैशाखी जनित स्थिति पाग अनुकूल रही। गतकाली आमे जो देखिबा राज्य रे विभिन्न स्थान रे काल बैशाखी जोगु वर्षा पवन होइछि। राजधानी भुवनेश्वर समेत कटकर प्राय 45 मिनिट रु अधिक समय धरी वर्षा पवन जारी रहितला। आमे काल बैशाखी प्रभाव रे कटक रे सर्वनिम्न 77.8 मिली वर्षा सो भारी वर्षा रेकर्ड होइछि। सेपरि भुवनेश्वर रे चंद्रशेखरपुर पटे प्रबल वर्षा रेकर्ड होइछि। या व्यतीत जगतसिंहपुर खोर्धा नयगड़ा मयूरभंज केन्दुझर गंजाम बौद्ध एवं नुआपड़ा जगतसिंहपुर कलाहांडी कंधमाल अनुगुल रे जिलार विभिन्न स्थान रे काल बैशाखी प्रभाव रे वर्षा होइछि। एही सबु जिले में किछि स्थान रे कुआपथर सह घंटा प्रति पवनर बेग 30 ରୁ 40 किलोमीटर अनुभूत होइथिबार जनापड़ी। किंतु आमे देखिबा सेपटे पाणीपाग केन्द्र पूर्वानुमान अनुଯାयी आसंता 4 दिन पर्यंत राज्य रे काल बैशाखी वर्षा जारी रहिबो। कुआपथर माड़ सह किछि स्थान रे 50 ରୁ 60 किलोमीटर बेगरे पवन बोहिबा नहीं पूर्वानुमान करिछि आंचलिक पाणीपाग विज्ञान केन्द्र। याकू दृष्टि रखी पाणीपाग विभाग पक्षरु राज्य रे अधिकांश जिला को येलो वार्निंग जारी मध्य करा जायछि। एथि सहित प्रबल वर्षा पई आज 9 जिला को ऑरेंज वार्निंग जारी करा जायछि। सेपटे सबु जिला मयूरभंज केन्दुझर बालेश्वर भद्रक अनुगुल नयगड़ा गजपति गंजाम एवं कोरापुट एही जिले में गोटे 2टी स्थान रे प्रबल वर्षा संभावना रही। किंतु अन्यपटे भुवनेश्वर आंचलिक पाणीपाग केन्द्र जो भली निर्देशिका मनोरमा महांती कहते आसंता 7 दिन पर्यंत काल बैशाखी प्रभाव रे जारी रहिबो। एही समय रे अधिकांश स्थान रे हालकारु मध्यम धरणर वर्षा बिजुली घड़घड़ी सह पवन बहिबार संभावना रही। 16 तारिख में अनेक जिले में हालकारु मध्यम धरणर वर्षा हेबाकु नहीं जारी करथिला पाणीपाग विज्ञान केन्द्र। पुनश्च मयूरभंज केन्दुझर बालेश्वर गंजाम गजपति कोरापुट नवरंगपुर जिले में जारी रही वर्षा। आमे कहि रखुछु आपण मानको जो भाव में ओडिशार जो प्रभावित होउछि सूक्ष्म वायु बंगोपसागर रे जो सूक्ष्म वायु प्रभाव रे इमिति एक घटना घटी जाई पारे। लघुचाप वर्षा जो बंगोपसागर में होता जो सूक्ष्म वायु प्रवेश करुवा दले वर्तमान काल बैशाखी को नहीं सरकार तरफ घोषणा करागला। एठी 7 दिन पर्यंत
ଓଡ଼ିଶାରେ ରହିବ କାଳବୈଶାଖୀରେ ଭୟ ଏବଂ ଗୋଟିଏ ପଟେ କାଳବୈଶାଖୀର ଭୟ ଥିଲାବେଳେ ଅନ୍ୟ ପଟରେ ଖରାରୁ ତ୍ରାହି ତ୍ରାହି କରୁଥିବା ଲୋକମାନେ ଜନସାଧାରଣମାନଙ୍କୁ ସ୍ଥାୟୀ ମଧ୍ୟ କରାଯାଇଛି। ବର୍ଷା ମଧ୍ୟ ଜାରି ରହିଛି ଏବଂ ଯାହା ତ୍ରାହି ତ୍ରାହି କରୁଥିବା ବେଳେ କାଳବୈଶାଖୀ ଆଣିଛି ଜନସାଧାରଣଙ୍କ ପାଇଁ ଏକ ସୁମଙ୍ଗଳ। କିନ୍ତୁ ଆମେ ଯଦି କହିବା ବର୍ଷାର ତାରତମ୍ୟକୁ ଦେଖିଲେ ପ୍ରତ୍ୟେକ କ୍ଷେତ୍ରରେ ବର୍ଷା ବର୍ତ୍ତମାନ ଜାରି ରହିଛି ଓଡ଼ିଶାରେ ଏବଂ ଓଡ଼ିଶାରେ କାଳବୈଶାଖୀ ବର୍ଷାକୁ ନେଇ ସବୁଠି ବର୍ତ୍ତମାନ ହାଇ ଆଲର୍ଟ ଜାରି କରିଛି ଆଞ୍ଚଳିକ ପାଣିପାଗ ବିଜ୍ଞାନ କେନ୍ଦ୍ର। ସବୁଠି ବଡ଼ କଥା ହେଉଛି ଓଡ଼ିଶାରେ ଯେଉଁଭଳି ପ୍ରଭାବ ପଡ଼ୁଛି କାଳବୈଶାଖୀର ବର୍ଷା, এই কালবৈশাখীর বর্ষারে ଲୋକମାନଙ୍କୁ ସତର୍କ ରହିବା ପାଇଁ ମଧ୍ୟ ନିର୍ଦ୍ଦେଶ ଦେଇଛି ଭୁବନେଶ୍ୱରର ପାଣିପାଗ ନିର୍ଦ୍ଦେଶିକା ଯେଉଁଭଳି ନିର୍ଦ୍ଦେଶ ଦେଇଛି ଆପଣଙ୍କର କାଳବୈଶାଖୀକୁ ଦେଖିକି ଆପଣ ସତର୍କ ରହିଥାନ୍ତୁ ଏବଂ ଅନ୍ୟକୁ ମଧ୍ୟ ସତର୍କ କରିଦିଅନ୍ତୁ। ଆଜି ସରକାରଙ୍କ ତରଫରୁ ଘୋଷଣା କରାଯାଇଛି କାଳବୈଶାଖୀ ହେବ, ଆପଣ ବାହାରକୁ ବାହାରନ୍ତୁ ନାହିଁ। ଏ ସରକାରଙ୍କର ନୀତି ନିୟମ ଘଟଣା। ଅନ୍ୟ ପକ୍ଷରେ ଯଦି ଦେଖିବା ଲୋକମାନଙ୍କର କାଳବୈଶାଖୀର ଭୟ ଯଦିଓ ଥାଏ ସେମାନେ ବିଲକୁଲ ବାହାରିବେ ନାହିଁ। କିନ୍ତୁ ଆମେ ଆପଣଙ୍କୁ ଏକ ଭିଜୁଆଲ ମାଧ୍ୟମରେ ଦେଖାଉଛୁ। ଇଏ ହେଉଛି ଆକାଶର ଦୃଶ୍ୟ। যে আকাশর দৃশ্য দেখন্তু কিভাবে ভাবে লাইটিং করুছি। ইয়ে কালবৈশাখীর সতর্ক সূচনা। গোটি পটরে কালবৈশাখীর বর্ষার সতর্ক লা বেড়ে অন্য পকেটে তুহাকু তুহা বর্ষা মধ্য জারি রয়েছে। অনেক জেলার যদি দেখা কালবৈশাখীর বর্ষা ওড়িশা উপরে এর প্রভাব নিশ্চিত ভাবে পড়ুছি। কারণ আমি যদি দেখা কিছু আজি যে সকালর খবরের আমি দেখিলু আকাশর মেঘাচ্ছন্ন সহিত কিছু স্থাନରେ ମଧ୍ୟମରୁ ହାଲକା ଧରଣର ବର୍ଷା ମଧ୍ୟ ଜାରି ରହିଥିଲା ଏବଂ ଯେଉଁଭଳି ପାଗ ମଧ୍ୟ ବର୍ତ୍ତମାନ କୋହଲା ପାଗ ମଧ୍ୟ ରହିଥିବାର ମଧ୍ୟ ସ୍ପଷ୍ଟ ଦେଖିବାକୁ ମିଳିଥିଲା। ଅନ୍ୟ ପଟରେ ଦେଖିବା ଲୋକମାନଙ୍କର କାଳବୈଶାଖୀର ବର୍ଷାକୁ ଭୟ ଥିଲାବେଳେ ଅନ୍ୟ ପଟରେ ଆଉ ଗୋଟିଏ ପଟରେ ଏଇ ଯେଉଁ ଲଘୁଚାପ ବର୍ଷା ହେଉଛି, ଯେଉଁ ଖରା ଅତ୍ୟଧିକ ଗ୍ରୀଷ୍ମ ପ୍ରଭାବ ଫଳରେ ମଧ୍ୟମ ଜାରି ରହୁଥିଲା ଗରମ, এই ଗରମକୁ ତ୍ରାହି ତ୍ରାହିରୁ ରକ୍ଷା କରିବା ପାଇଁ କାଳବୈଶାଖୀର ଏକ କାଳବୈଶାଖୀ ଆସିଲା ଏବଂ ବର୍ଷା ହେଲା। ଏହି ବର୍ଷାରେ ସମସ୍ତଙ୍କୁ ଏକ ସୁମଙ୍ଗଳ କରିଲେ। ପାଣିପାଗ ବିଶେଷଜ୍ଞମାନେ କହିବା ଅନୁଯାୟୀ ବର୍ତ୍ତମାନ ଲଘୁଚାପ 7 ଦିନ ଯେତେବେଳେ ଓଡ଼ିଶା ଉପରେ ରହିବ, କାଳବୈଶାଖୀ ବର୍ଷା ଯେତେବେଳେ ଓଡ଼ିଶା ଉପରେ ରହିବ ତାହେଲେ ଆଶ୍ୱସ୍ତି ଖବର ଦେବ। ବର୍ତ୍ତମାନ ଗରମର ଯେଉଁଭଳି ଟେମ୍ପରେଚର ଲୋକମାନେ ରହୁଥିଲେ ତାହା ବର୍ତ୍ତମାନ ଥଣ୍ଡା ଅନୁଭବ କରିବେ। ଆମେ ଆପଣଙ୍କୁ ଭିଜୁଆଲ ମାଧ୍ୟମରେ ଦେଖାଉଛୁ। এই ଭିଜୁଆଲ ଆପଣ ଦେଖନ୍ତୁ କିପରି କାଳବୈଶାଖୀର ତାଣ୍ଡବ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ଓଡ଼ିଶା ଉପରେ ଏଟା ପଡ଼ୁଛି। ସେଥିପାଇଁ ଓଡ଼ିଶାର ଜନସାଧାରଣମାନଙ୍କୁ ସତର୍କ କରାଯାଇଛି ଆପଣ କାଳବୈଶାଖୀ ସମୟରେ ବାହାରକୁ ବାହାରନ୍ତୁ ନାହିଁ। ସ୍ପେସିଆଲ ବି କହିବାକୁ ଗଲେ କୃଷକ ଭାଇମାନଙ୍କ ପାଇଁ ଯେଉଁଭଳି ଏକ ଦିଆଯାଉଛି ସୁବର୍ଣ୍ଣ ସୁଯୋଗ, ଆପଣ ବାହାରନ୍ତୁ ନାହିଁ। ଆପଣଙ୍କର ଯଦି କ୍ଷତିପୂରଣ ହୁଏ କାଳବୈଶାଖୀରେ ବା କୁଆପଥର ମାଡ଼ରେ ଆପଣଙ୍କର କ୍ଷେତ ଯଦି ନଷ୍ଟ ହୋଇଯାଏ ତାହେଲେ ଏଠି ସରକାର ସିଧାସଳଖ ଆପଣଙ୍କୁ କ୍ଷତିପୂରଣ ଦେବେ ବୋଲି ମଧ୍ୟ ପ୍ରସ୍ତାବ ଦେଇଛନ୍ତି। ଆପଣଙ୍କୁ ବାରମ୍ବାର କହି ରଖୁଛୁ କାଳବୈଶାଖୀ ସମୟରେ ଆପଣ ପଦାକୁ ବାହାରନ୍ତୁ ନାହିଁ। ଏହା ସରକାରଙ୍କ ତରଫରୁ ନିର୍ଦ୍ଦେଶ ଜମା ଜାରି।